लेसन नंबर 2 तख्ती नंबर 2 हरूफ मुरक्कबात। अलिफ लाम अलिफ लाम अलिफ बा अलिफ लाम अलिफ लाम लाम अलिफ लाम हा लाम अलिफ बा लाम बा काफ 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 बा काफ बा काफ अलिफ काफ अलिफ बा काफ ता ता काफ ता बा ता ثا نون يا با ألف نون ألف تا ألف يا